जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, हमर गांव ग्राम बोरिया में, बेमेतरा जिला में रहिथे, ते गांव में संगवारी हो, 2 दिन के महोत्सव आयोजित होहे, जेहा 3 अउ 4 फरवरी को आयोजित हवे संगवारी हो, जेमे ये सब, ये पोस्टर है संगवारी, इतना लंबा हवे, जेमे के देश विदेश के कलाकार मन आही, तेमे के आप मन ला जेन जेन से अगर मिलना होही संगवारी हो, नाम बतात हमें ह, त आप मन ह जरूर हमर गांव में आहू। ये देखो संगवारी हो, एमन सब्बो कलाकार मन है, एमन सब आही। त मैं नाम पढ़ के बता देत हूँ संगवारी, आप मन कंफ्यूजन मत हो एकर सेती। त संगवारी हो, पद्मश्री से सम्मानित हवे ते अनुज रंजन पांडे घलो आही संगवारी हो। अउ दूसरा में हेवे पद्मश्री डॉक्टर आर एस बारले, ये भी आने वाले हेवे। कविता वासनी, मोना सेन, कंचन जोशी, रजनी रजक, तारा कुलकर्णी, गीता बंजारे, सुनील सोनी, भूपेंद्र साहू, दिलीप संडागी, कुलेश्वर ताम्रकार, दुकालू यादव, राकेश तिवारी, अउ ये देखा,